निर्गुण भजन आप सबके सामने प्रस्तुत कर रहा बानी, जौन यस रंजय फिल्म के माध्यम से सौजन्य से आप तमाम श्रोता दर्शक के समक्ष जाई और आशा ना पूरा विश्वास बा कि आप सब आशीर्वाद दे अपना छोट भाई के, और आशीर्वाद हमेशा बन रही आदरणीय बड़े भाई श्री रंजय बावला जी के दिल से प्रणाम। और एगो निर्गुण सुनावतनी जौन की यह दुनिया है लेकिन कहे के तरीका अलग बा। दुआरा बजनवा बाजे डोलिया कहाँ रवा साजे, द्वार पर बाजा बाजता, डोली के खूब निमन से सरियावल जाता, श्रृंगार कल जाता, लेकिन सोचे लायक का बात कि दुआरा बजनवा बाजे डोलिया कहाँ रवा साजे, कि हम अखिए देखनी, हम अखिए देखनी आश्चर्य के बाद कि कनिया न रोवेले कहरिया रोवेला हम आखी देखनी, कनिया न रोवेले कहरिया रोवेले दुआरा बजनवा बाजे डोलिया कहाँ रवा साजे, हम अखिए देखनी, हम अखिए देखनी कि कनिया ना रोवेले कहरिया रोवेले राम, हम अखिए देखनी कनिया ना रोवेले कहरिया रोवेले राम। सोरहो सिंगार कई के बहंगी उहार कई के, सब चीज से सजावल बा। सोरहो सिंगार कई के बहंगी उहार कई के, दुल्हनी के दिलावा, दुल्हनी के दिलावा पियावा मिलन के बटिया चोवेला राम, दुल्हनी के बटिया पियावा मिलन के
बटिया टोवेला ए राम। एगो बढ़िया बात जौन की समझे के पड़ेला, अचरज में टोला पड़ोसा बिन दिन के गवना होता। टोटल लोग सब लोग आश्चर्य में बा, अचरज में टोल परोसा बिना दिन के गवना होता। अचरज में टोल परोसा बिना दिन के गवना होता। तब त्रिपुरारी उनका हीरा के हीरा आजू सोएला ए राम। त्रिपुरारी उनका हीरा के हीरा आजू सोएला ए राम। दुआरा बजनवा बाजे डोलिया कहरवा साजे। हम आखी देखनी, हम आखी देखनी कि कनिया ना रोएले कहरिया रोएले रा।